वफ़ाक़ी काबीना आई एम एफ़ जी शर्तुनि तहत वाधू टैक्स लॻाइण जे लाइ टैक्स क़ानून ॿ हज़ार टेवीह जे बिल जी मंज़ूरी ॾेई छॾी ई सी सी पारां ॾह फेबररी ते कयल फ़ैसिलनि जी बि तौसीक़ु कई वई काबना लक्ज़री आइटम्स ते टैक्स ऐं किफ़ायत सुवारी बाबति क़दमनि जी बि मंज़ूरी ॾेई छॾी वफ़ाक़ी काबीना जे इजलास में पावर डिवीज़न तरफ़ां बिजली जे ब्रेकडाउन बाबति रिपोर्ट पेश कई वई वफ़ाक़ी काबीना आई एम एफ जी शर्तुनि तहत वाधू टैक्स लॻाइण जे लाइ टैक्स क़ानून ॿ हज़ार टेवीह जे बिल जी मंज़ूरी ई सी सी पारां ॾह फेबररी ते कयल फ़ैसिलनि जी बि तौसीक़ कई वई काबीना लक्ज़री आइटम्स ते टैक्स टे ऐं किफ़ायत सुवारीअ बाबति क़दमनि जी बि मंज़ूरी ॾेई छॾी वफ़ाक़ी काबीना जे इजलास में पावर डिवीज़न तरफ़ां बिजली जे ब्रेकडाउन बाबति रिपोर्ट पेश कई वई काबीना लक्ज़री आइटम्स ते टैक्स ऐं किफ़ायत सुवारीअ बाबति क़दमनि जी बि मंज़ूरी ॾेई छॾी वफ़ाक़ी काबीना जे इजलास में पावर डिवीज़न तरफ़ां बिजली जे ब्रेकडाउन बाबति रिपोर्ट पेश कई वई